गाना के अपार सफलता के बाद अब छत्तीसगढ़ में एक अउ नया गाना आने वाला हे, जेकर नाम हे ए सगा बस्तरिहा। अउ एमा लीड रोल करत हुए हमर छत्तीसगढ़ के वायरल गर्ल लता साहू ह नजर आही। एमा बस्तर के हसीन वादियों, बस्तर के खूबसूरती के साथ-साथ आदिवासी के झलक भी आप ला देखे बर मिलही। अउ संगवारी हो, ए गाना ला अपन आवाज दे हे भूषण पटेल अउ तीजन पटेल ह। अउ संगवारी हो, ए हा 3 अगस्त 2025 सुबह 7 बजे एमएस म्यूजिक के यूट्यूब चैनल म आप मन ला देखे बर मिलही। त संगवारी हो, एक आदिवासी के पहचान, एक बस्तर के पहचान, ए सगा बस्तरिहा गाना के इंतजार आप में से कोन-कोन ला हे, कमेंट करके बताहू। अउ आप ला वायरल गर्ल लता साहू कइसे लगथे, एला भी कमेंट करके बताहू। मिलथन अइसने वीडियो अउ अइसने जानकारी के साथ। तब तक आप मन ये वीडियो ला लाइक कर दो और चैनल ला सब्सक्राइब कर दो अउ कमेंट में लिखो, जय जोहार, जय आदिवासी संगवारी हो।